तो संगवारी, कैसे हो आप मन? और चलो, आज के ब्लॉग के फिर से शुरुआत करथन। और सबसे पहली संगवारी हो, आप मन ला बोलना चाहूँ कि आप मन अगर चैनल में नया हो तो मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दो। तो संगवारी हो, आज के जेन वीडियो मैं बनात हूँ, तेन ला आप मन ध्यान से देखू, काबर कि एमे हमर छत्तीसगढ़ के महतारी मन का बोल दिस, आप मन ला देखे बर मिलही। और संगवारी हो, पहली जब मैं वीडियोस वगैरह बनाओं तो मोला बहुत जन मन कमेंट करे कि आप ये क्या वीडियो बनाती हो, कुछ नॉलेजेबल वीडियो बनाओ, कुछ हमारे कल्चर से रिलेटेड बनाओ करके। तो आजकल मोर भरपूर प्रयास रहिथे कि कुछ ना कुछ शिक्षा हो और हमर छत्तीसगढ़ राज्य से रिलेटेड हो, मोर प्रयास रहिथे। तो आज के वीडियो जेन हे उही पे बेस्ड हे और मैं चाहता हूँ कि आप मन अपन राज्य के लिए खूब मया दुलार दव, काबर और वो दादी मन के बात ला सुनहू। और ये वीडियो तब के हरे जब मैं पखांजूर से निकले, ओकर वीडियो नहीं बना पाएंव, काबर कि मोला बहुत जल्दी रिहिस हे और कई कारण के वजह से मोला आयल पड़िस, काबर कि मोर रुद्र अपन नानी नाना के साथ रहिथे और मोर बेटा के थोड़ा तबीयत ठीक नहीं चलत रिहिस हे। तो संगवारी हो, मोला छुट्टी वगैरह भी लगाना रिहिस हे रुद्र बर, और स्कूल के साथ साथ बच्चा भी मोर जिम्मेदारी हरे, जेन ला देखना है। और हमर मन के लाइफ ऐसे भी, ओकर पापा कहीं और, मैं कहीं और, बच्चा कहीं और, बहुत ज़्यादा डिस्टर्ब चलत रहे हों, जेकर नाम से कंटिन्यू मैं वीडियो भी नहीं डाल सकत रहे हों, काबर कि मैं मानसिक रूप से बहुत ज़्यादा डिस्टर्ब, परेशान चलत रहे हों। तो आज जेन वीडियो ला बनाए हों, तेन हमर बलौदा बाजार के बस स्टैंड के हरे। ट्रैक्टर चलत हे तो आवाज़ नहीं आही। तो चलो संगवारी हो, ये वीडियो मैं घर पहुंच चुके हों, ओकर बाद अभी रिकॉर्ड करे हों, जेन अभी लेकिन आगे देखहू, तेन जब मैं आत रहे हों, बस स्टैंड पहुंचे हों, वहाँ से स्टार्ट हे। तो चलो संगवारी हो, वीडियो ला बिना देर किए शुरू करथन। और हाँ, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू, काबर कि आप मन छत्तीसगढ़ के हरो, आप मन के सपोर्ट चाहिए। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के सीजी व्लॉग्स में। अभी मैं बस में आत रहे हों और मोला मिलिस, देखो दादी मन, ये हमर छत्तीसगढ़ के पहचान, दोनों नाक में पहिने हे दादी हा, ये देखत हे। और एक झन दादी देखो, रुपया आप मन ला दिखात हूँ, हमन नॉर्मल रुपया पहिनथन, ओमे एक के सिक्का रहिथे, लेकिन ये रुपया के खासियत पास से दिखात हूँ अभी कैमरा ला करके। असली ये है। कैसना वाला है दादी? असली, असली चांदी है बेटा, असली चांदी है। अब एमे का बने हे? हैं? का बने हे? चांदी, सोना, ये दे पर। अच्छा, ये मन एक जो ये सोना है, दोनों सोना है। नहीं, एमे एक एक रुपया रहे, जरूरी नहीं है। नहीं है, ये दू दू लगे है मुंडी है। अच्छा, तो ये देखो, सब देखत हे, आंटी मन हा आके व्लॉग बनात हो तो नहीं समझ पाते, तो आप मन ला यही रुपया दिखाना रहिसे कि एकर ऊपर अलग से वीडियो बनाहूँ, रुपया कई प्रकार के रहिथे। ठीक है दादी, आप मन ला धन्यवाद। और ये देखो, हमर दादी दोनों नाक में पहिने हे, ये देखो, छोटे दादी, हाइट कम है ना दादी? जौन यहाँ हमर देश होही, जिहाँ पहचान होही, वहाँ लेगना एला। हाँ, छत्तीसगढ़ के ला। छत्तीसगढ़ के। हाँ, हम छत्तीसगढ़ के मेहमान हन, हम चटनी बासी खवैया हन। हाँ। और हम कलाकार हन। अरे वाह, सही में? हाँ। अरे वाह। हम जैसा नाच कराए, वैसने नाचेंगे। कहाँ, कहाँ, कहाँ दादी? यहाँ लेगना है, वहाँ जाएंगे नाचे। चलो ठीक, चलो ठीक। तो संगवारी हो, आप मन ला मजा आइस कि नहीं बताहू। ए हरे हमर छत्तीसगढ़ और हमर छत्तीसगढ़ के दादी मन हरे। तो ऐसने अपन नतनीन मन करा, बेटी मन करा मजाक करथे हमर छत्तीसगढ़ी में। और कभू कभू गारी तको दे देथे, फिर अभी नहीं दे दादी मन। दादी मन देथे वो, तेन ला बतात हूँ। अच्छा करे बेटी, बढ़िया है। तो ये देखो। आशीर्वाद, बढ़िया धन्यवाद, ऐसने तुम्हार मिले। तो ठीक है संगवारी हो, चलो व्लॉग में बने रहो। संगवारी हो, ये देखो ऑटो में बैठ गए हम, देखो, और मैं जाना चाहत रहे हूँ रिक्शा में, बट मैं ऑटो में बैठे हूँ। ये देखो, काबर कि सामान बहुत है, मैं अपन किट बैग ला भी ले आए हूँ, काबर कि अब खेल स्टार्ट करहूँ। और अचानक से कैसे आए हूँ, कोई जानकारी नहीं दे हूँ, और वीडियो काबर नहीं बनाए, तेन ला घर पहुँच के बताहूँ। फिलहाल तो ये मोर बलौदा बाजार के बस स्टैंड है और मैं जात हूँ अपन घर। तो संगवारी हो, हमर बलौदा बाजार छोटे हे। ये हरे नवीन शाला, जहाँ मैं अपन पाँचवीं कक्षा ला पढ़े हूँ और घर से ज़्यादा दूर नहीं है। बहुत मजा आए, सरकारी स्कूल हरे। लो भैया, हाँ? तो संगवारी हो, देखो मैं घर आ गए हूँ और ये मसूर के खट्टा सब्जी, अंडा के भुर्जी और चावल के मैं मजा लेत हूँ। और ये देखो परी रानी, रुद्र इधर देखो, हाय बोलो सबको। जय जोहार। जय भवानी, जय जोहार संगवारी हो। हाँ, और अभी हमन खात हन, ये देखो खाना। तो संगवारी हो, शाम के समय मैं उठ के बैठ चुके हूँ और ये देखो रुद्र दूर से दौड़ के आत हे। तो अभी कुछ दिन में मैं बहुत बिजी चलत रहे हूँ और कुछ न कुछ परेशानी मोर साथ बहुत ज़्यादा चलत रहिस विभागी, तेकर नाम से मैं वीडियो नहीं बनात रहे हूँ। हम लोग कमाल कर दिए बेटा। हाँ। रुद्र, इधर आओ। हाँ। इधर आओ, स्कूल जाते हो? हाँ। क्या पढ़ाई करते हो? कुछ नहीं करता हूँ। हाँ? कुछ नहीं। और मैडम कुछ नहीं बताती? हाँ। तो अभी बाहर में बैठे हूँ, बेटा ला मोर टहलात रहे हूँ। जल्दी पकड़। तो संगवारी हो, ज़्यादा शूट तो नहीं कर पाए, और आप मन ले ये बोलहूँ कि वो दादी मन के बात अगर आप मन ला अच्छा लगिस होही, आप मन भी असली छत्तीसगढ़िया होहू और समर्थन करत हो ओकर बात के, तो जरूर वीडियो ला लाइक करहू और सब्सक्राइब तो कर ही दो। मोर 8000 में, मतलब एक महीना हो गया, मोर 8000 नहीं होते, का कमी मोला नहीं पता, लेकिन आप मन से गुजारिश करथौं और प्यार चाहत हूँ आप मन से, सब्सक्राइब करो प्लीज़। तो चलो संगवारी हो, मिलहूँ आप मन से नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।